बानी। ए जी सुनी छठी के बरतिया ए सैया भूखल बानी। ई कैसे फल फूल किनाई रउआ बहरे बानी। कि कैसे कोसिया भराई राजा बहरे बानी। बोली उखिया दौरिया ना अभी आइल बावे। पहिला बार भूखल बानी देवरो ना हाथ बटावे। ए जी बड़ी दिक्कत बा सुनी। उखिया दौरिया ना अभी आइल बावे। पहिला बार भूखल बानी देवरो ना हाथ बटावे। कुछ समझ न आवे औरी बढ़े परेशानी। कुछ समझ न आवे औरी बढ़े परेशानी। कि कैसे सेवा नरियलाई रउआ बहरे बानी। कि कैसे कोसिया भराई राजा बहरे बानी। बुझनी कुछ दिन ला छोड़ी सैया आपन काम काज जी। सरगम प्रदीप गाड़ी धली रउआ जी। हे जी आई जल्दी। कुछ दिन ला छोड़ी सैया आपन काम काज। सैया आदर्श रउआ गाड़ी धली आज जी। टिकट कटाली सैया हमरो सलाह मानी। टिकट कटाली सैया हमरो सलाह मानी। तो कैसे निमुआ नरवा आई रउआ बहरे बानी। तो कैसे कोसिया भराई राजा बहरे बानी। सब त्योहार बहरे बिताइब का।